रुद्रादित्या वसवो ये च साध्या मरुतश्चोष्मपाश्च गन्धर्वयक्षा वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे रुद्रादित्या ರು ಮತ್ತೆ ದಿ ಮೇಲೆ ಆಘಾತ ರುದ್ರಾದಿತ್ಯ ವಸವೋ ಯೇ ಚ ಸಾಧ್ಯ ವಸವೋ ಯೇ ಚ ಇಲ್ಲಿ ಎ ಅಂತ ಇಲ್ಲ ವ್ಯಂಜನಯ್ಯ ಏಕಾರದೊಂದಿಗೆ ದೀರ್ಘ ವಸವೋ ಎ ಚ ಸಾಧ್ಯ ವಿಶ್ವೇಶ್ವಿನೌ ಮೊದಲ ಎರಡು ಅಕ್ಷರಗಳ ಮೇಲೆ ಆಘಾತ विश्वेश्विनौ मरुतश्चोष्मपाश्च मरुतश्चोष्म पाश्च ए रीत शब्द इचरणो गन्धर्व यक्षासुरसिद्धसङ्घा गन्धर्व इलिध गन्धर्व बेड गन्धर्व यक्षा य आघात क्षा दीर्घ यक्षा सुर, सिद्ध संघा घा महाप्राण दीर्घ गंधर्व यक्षा सुरसिद्धसङ्घा वीक्षन्ते त्वा विस्मिताश्चैव सर्वे इक्षन्ते अन्त वीक्षन्ते ಗಮನಿಸಬೇಕು ವಿ ದೀರ್ಘ ಇದೆ ವೀಕ್ಷೇ ತ್ವಾ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾವ ರೀತಿ ತ್ವಾವ್ ವಿಸ್ಮಿತಾಶ್ಚೈವ ಸರ್ವೇ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ रुद्रादित्यावसवो ये च साध्या मरुतश्चोष्मपाश्च वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे रूपं महत्ते बहुवक्त्रनेत्रं महाबाहो बहुबाहुरुपादं बहुदरं बहुदौष्ट्राकरालन् दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम् रूपं महत्ते बहुवक्त्र नेत्रं रूपं दीर्घ अक्षर रू। श्लोक प्रारम्भ रूपं महत्ते महत्ते आमेले नैसर्गिकवाघात मे ते तद्वत् ब क कारण महत्े बहुवक्त्र नेत्रं बहुवक्त्र नेत्रम् ಮಹಾಬಾಹೋ ಮಹಾಬಾಹೋ ಬಹುಬಾಹೂ ರುಪಾದ ಎರಡನೇ ಚರಣದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿಯೂ ಆಘಾತ ಇಲ್ಲ ರಸ್ವ ದೀರ್ಘಗಳ ಮೇಲೆ ಗಮನ ಕೊಡಬೇಕು ಮಹಾಬಾಹೋ ಬಹುಬಾಹು ಬಹು ಎರಡು ಅಕ್ಷರ ರಸ್ವ ಬಾಹು ಎರಡು ಅಕ್ಷರ ದೀರ್ಘ ಬಹುಬಾಹು ಮುಂದಿನ ಚರಣ ನೋಡೋಣ ಬಹೂದರಂ ಹೂ ಮಾತ್ರ ದೀರ್ಘ ಈ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಬಹೂದರಂ ಬಹುದ್ರಾಕರನ್ ಬಹುದ್ರಾಕರನ್ ಬಹುದ್ರ ದ ನಂತರ ಬಂದಿರೋ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾವ ರೀತಿ ದಂಷ್ಟ್ರ ದೌಷ್ಟ್ರ ದಂಷ್ಟ್ರಾ ಕರಾಲನ್ ಸೊ ಶಬ್ದ ಇದೆ ಬಹುದ್ರಾ ಕರಾಲನ್ ಮೂರನೇ ಚರಣ ಬಹೂದರಂ ಬಹುದ್ರಾಕರಾಲನ್ ದೃಷ್ಟವಾ ದೃಷ್ಟ ದೃಷ್ಟ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಏನಿದೆ ದೃಷ್ಟ್ವಾ ದೃಷ್ಟೋಕ प्रव्यथि प्रव्यथिथि महाप्राण हस्व प्रव्यथितास्त नोड़ो पूर्तिश्लोक मत रूपम बहुवक्त्र बहुव महाबाहो बहुबापाद बहु दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम् नभस्पृशन्दीप्तमनेकवर्णो व्यात्ताननन्दीप्तविशालनेत्रम् दृष्ट्वा हि प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामिषमयञ्च विष्णो नभस्पृशन् दीप्तमनेकवर्णौ नभः स्पृशन् दीप्त दिदीर्घ दीप्तमनेकवर्णौ अनुस्वारद उच्चारणे नासिकाव रिति दीप्तमनेकवर्णौ व्यात्ताननन् ओके तद्वत्तु व्याप्ताननन्दीप्तविशालनेत्रम् दृष्ट्वा हि त्वाम् दृष्ट्वा द्रुनन्तर अर्दश दृष् मुन्दे ट्वा दृष्ट्वा हि त्वाम् हि मेले तद्वाघात दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा ಪ್ರವ್ಯಥಿತಾಂತ ಇಲ್ಲಿ ಥಿ ಮಹಾಪ್ರಾಣ ರಸ್ವ ಮುಂದೆ ಅಲ್ಪ ಪ್ರಾಣ ಇದೆ ತ ಸೊ ಗಮನದಲ್ಲಿಡಬೇಕು ಉಚ್ಚಾರಣೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಏಕಾಗ್ರತೆಯಿಂದ ಮಾಡಬೇಕು ಪ್ರವ್ಯಥಿತಾಂತರಾತ್ಮ ಧೃತಿನ್ನ ವಿಂದಾ ಶಮಂಚ ವಿಷ್ಣು ಧೃತಿನ್ನ ವಿಂದಾಮಿ धृतिं न विन्दामिषमै च विष्णो नोडोणा पूर्तिश्लोक मूलगीतय प्रकार नभस्पृशन्दीप्तमनेकवर्णो व्याप्ताननन्दीप्तविशालनेत्रम् दृष्ट्वा हित्वा व्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामिषमयं च